ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। लोकसभा म आज ऑपरेशन सिंदूर ऊपर विशेष चर्चा चलत हे। सावन के तीसर सम्मार म आज मुख्यमंत्री कबीरधाम जिला के भोरमदेव अवैया हजारों कावड़िया मन ऊपर हेलीकॉप्टर ले पुष्प वर्षा करके उंखर मन के स्वागत करिन। अउ नीट यूजी पाठ्यक्रम म प्रवेश बर राज्य स्तरीय काउंसलिंग के प्रक्रिया काली 29 जुलाई ले शुरू होही। ये प्रक्रिया चार चरण म ऑनलाइन होही। अब समाचार विस्तार ले। लोकसभा म आज ऑपरेशन सिंदूर ऊपर विशेष चर्चा चलत हे। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह जम्मू कश्मीर के पहलगाम म होए आतंकवादी हमला के विरुद्ध ए कार्रवाई ल भारत के सशक्त, सफल अउ निर्णायक सैन्य कार्रवाई बताइन हे। चर्चा के शुरुआत करत ओमन किहिन कि ऑपरेशन सिंदूर देश के संप्रभुता, भारत के पहचान अउ नागरिक मन बर सरकार के कर्तव्य अउ आतंकवाद के खिलाफ भारत के कड़ा नीति के एक ठन निर्णायक प्रदर्शन रिहिस। रक्षा मंत्री ह किहिन कि पहलगाम आतंकवादी हमला के खिलाफ ऑपरेशन सिंदूर देश के सशस्त्र बल डहार ले करे गे सैन्य कार्रवाई रिहिस, जेमा नौ ठन आतंकवादी ठिकाना ला ध्वस्त करे गीस। रक्षा मंत्री ह किहिन कि ऑपरेशन सिंदूर ला पहलगाम म पाकिस्तान प्रायोजित आतंकवादी हमला म अपन परिवार ला खोने वाला निर्दोष लोगन ला न्याय देवाय खातिर शुरू करे गे रिहिस। ओमन किहिन कि ए सैन्य अभियान के उद्देश्य आतंकवादी ठिकाना अउ उंखर शिविर ला निशाना बना के नष्ट करना रिहिस। एखर माध्यम ले पाकिस्तान ला ये संदेश घलो दे गीस कि भारत आतंकवाद ला बिल्कुल भी बर्दाश्त नइ करही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा ह आज विश्व हेपेटाइटिस दिवस के मौका म किहिन कि भारत ये खतरनाक बीमारी के खिलाफ मजबूती ले आगू बाढ़त हे। ओमन बताइन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म चलत राष्ट्रीय वायरल हेपेटाइटिस नियंत्रण कार्यक्रम के माध्यम ले लोगन ला जान बचाए के अउ बीमारी ला खत्म करे के प्रयास करे जावत हे। खबर के मुताबिक, हर बछर 28 जुलाई के विश्व हेपेटाइटिस दिवस मनाए जाथे, जेखर उद्देश्य वायरल हेपेटाइटिस के बारे म जानकारी बढ़ाना अउ एखर ले निपटे बर रोकथाम, जांच अउ इलाज के प्रयास ला मजबूत करना होथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म छत्तीसगढ़ राज्य गौ संरक्षण अउ संवर्धन समिति डहार ले आयोजित गौ विज्ञान परीक्षा अभियान के शुरुआत करिन। ए मौका म ओमन ह अभियान के पोस्टर के घलो अनावरण करिन। ए मौका म समिति के प्रदेश अध्यक्ष सुबोध राठी ह बताइन कि अवइया 4 नवंबर के प्रदेश भर म गौ विज्ञान परीक्षा आयोजित करे जाही, जेखर उद्देश्य लोगन म गौ वंश के महत्व, पारिस्थितिक तंत्र म उंखर भूमिका, ग्लोबल वार्मिंग के रोकथाम म योगदान अउ पंचगव्य के वैज्ञानिक पक्ष के प्रचार प्रसार ला बढ़ावा देना हे। ए परीक्षा म प्रथम पुरस्कार म 51,000 रुपया दे जाही। प्रतियोगिता म स्कूल अउ कॉलेज के लइका मन ह भाग ले सकही। छत्तीसगढ़ राज्य न्यायिक अकादमी डहार ले रईपुर संभाग के न्यायिक अधिकारी मन बर एक दिन के संभागीय न्यायिक सेमिनार के आयोजन रईपुर म करे गीस। ये सेमिनार म रईपुर संभाग के चार ठन जिला के 126 न्यायिक अधिकारी मन ह भाग लीन। ए सेमिनार के शुरुआत छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह करिन। सेमिनार म बोलत मुख्य न्यायाधीश ह किहिन कि न्यायपालिका कानून के शासन ला बनाए राखे बर अउ समाज के सबो वर्ग बर न्याय सुनिश्चित करे म बड़े भूमिका निभाथे। नीट यूजी पाठ्यक्रम म प्रवेश बर राज्य स्तरीय काउंसलिंग के प्रक्रिया काली 29 जुलाई ले शुरू होही। ये प्रक्रिया चार चरण म ऑनलाइन होही। राष्ट्रीय चिकित्सा परामर्श समिति डहार ले नीट यूजी के अंतिम प्रवेश तिथि 3 अक्टूबर निर्धारित करे गे हे। छात्र मन ला सलाह दे गे हे कि ओमन ह सिर्फ आधिकारिक पोर्टल म उपलब्ध जानकारीच ला प्रमाणित मानय अउ ओखरे अनुसार आवेदन करय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। सावन महीना के तीसर सम्मार म आज प्रदेश के शिव मंदिर मन म श्रद्धालु मन के अब्बड़ भीड़ देखे जावत हे। सबो वर्ग के लोगन भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे बर मंदिर पहुंचत हे। दुरिहा दुरिहा ले कावड़िया मन ह भगवान के अभिषेक करे बर मंदिर पहुंचिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कबीरधाम जिला के भोरमदेव मंदिर अवैया हजारों कावड़िया मन ऊपर हेलीकॉप्टर ले पुष्प वर्षा करके उंखर मन के स्वागत करिन। ए मौका म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विनय शर्मा घलो मौजूद रिहिन। एहा दूसर बछर हे, जब मुख्यमंत्री खुदे कावड़िया मन के स्वागत बर भोरमदेव पहुंचे रिहिन। ओमन ह भोरमदेव मंदिर म जाके पूजा पाठ करिन अउ लोगन के सुख समृद्धि के कामना करिन। श्री साय ह अमरकंटक ले 151 किलोमीटर के पद यात्रा करके भोरमदेव मंदिर म जल अभिषेक करैया पंडरिया के विधायक भावना बोहरा ला घलो सम्मानित करिन। मुख्यमंत्री ह ए मौका म बताइन कि स्वदेश दर्शन योजना म भोरमदेव कॉरिडोर विकास बर 146 करोड़ रुपया के परियोजना ला मंजूरी दे दे गे हे। एखर अलावा छत्तीसगढ़ ले अमरकंटक जाने वाला श्रद्धालु मन के सुविधा बर मध्य प्रदेश के अनूपपुर म 5 एकड़ जमीन आवंटन के प्रक्रिया चलत हे। भारतीय जनता पार्टी सैन्य प्रकोष्ठ ह सीमा ऊपर देश के सुरक्षा बर तैनात जवान मन बर राखी भेजे हे। काली रईपुर म आयोजित एक ठन कार्यक्रम म भाजपा सैन्य प्रकोष्ठ के अध्यक्ष महेंद्र प्रताप सिंह राणा ह बताइन कि रक्षा सूत्र यात्रा के तहत ये राखी सुकमा, दंतेवाड़ा, बीजापुर, जगदलपुर अउ रईपुर जिला ले इकट्ठा करे गे हे। ये सबो राखी ह पूर्व सैनिक संगठन सिपाही के अभियान ऑपरेशन सिपाही रक्षा सूत्र के तहत देश के आने-आने राज्य के शहर मन ले होवत रक्षाबंधन ले पहिली दिल्ली पहुंचही। दिल्ली ले ये राखी मन ह सेना के जवान मन तक पहुंचाए जाही। बालोद जिला के डोंडी लोहारा म खातू के कमी के सेती सैकड़ों किसान मन ह आज धरना प्रदर्शन अउ चक्का जाम करिन। ये आंदोलन म आठ ठन सेवा सहकारी समिति मन के किसान, स्थानीय किसान संघ के पदाधिकारी अउ ग्राम पंचायत के सरपंच संघरा दूसर जनप्रतिनिधि मन ह भाग लीन। किसान मन ह किहिन कि प्रशासन डहार ले ओमन ला 27 जुलाई तक खाद के आपूर्ति करे के आश्वासन मिले रिहिस, फेर ओमन ला अभी तक खाद नइ मिले हे। किसान मन ह चेतावनी दीन हे कि खाद के आपूर्ति तुरते शुरू नइ होइस, त ओमन ह बड़े आंदोलन बर बाध्य होही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह बालोद, गरियाबंद अउ दंतेवाड़ा के जिला अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ दूसर पदाधिकारी मन के घोषणा कर दे हें। बालोद म चेमन देशमुख, गरियाबंद म अनिल चंद्राकर अउ दंतेवाड़ा म संतोष गुप्ता ला भाजपा जिला अध्यक्ष बनाए गे हे। सावन मास के नाग पंचमी के परब काली मनाए जाही। ए दिन विशेष रूप ले नाग देवता के पूजा पाठ करे जाही। उहें, राजधानी रईपुर के जैतूसाव मठ, दंतेश्वरी अखाड़ा अउ गुढ़ियारी के अखाड़ा म कुश्ती प्रतियोगिता के आयोजन करे जाही। प्रतियोगिता के आयोजन बर अखाड़ा मन म जोर-शोर ले तैयारी चलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल नाग पंचमी के शुभकामना देवत किहिन कि ये परब पर्यावरण संतुलन अउ जैव विविधता बर हमर जिम्मेदारी के सुरता देवाथे। अब थोरकुन समाचार सार म। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज रायगढ़ जिला के जनपद पंचायत पुसौर म नवीन उप पंजीयक कार्यालय के शुरुआत करिन। ये मौका म ओमन किहिन कि ये कार्यालय खुले ले अब इहां के लोगन ला सुलभ, सस्ता अउ तेज रजिस्ट्री सेवा मिल सकही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज मनेन्द्रगढ़ जिला के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बंजारी डाड के निरीक्षण करिन अउ मरीज मन ला दे जावत स्वास्थ्य सेवा, दवाई के उपलब्धता, साफ सफाई, डॉक्टर मन के उपस्थिति अउ इलाज के गुणवत्ता के समीक्षा करिन। दंतेवाड़ा जिला प्रशासन अउ इंडियन रेड क्रॉस सोसाइटी के संघरा प्रयास म आज जिला अस्पताल म मेगा ब्लड डोनेशन कैंप के आयोजन करे गीस। बस्तर जिला म सहायक पशु चिकित्सा क्षेत्र अधिकारी पद म भर्ती बर 11 अगस्त तक आवेदन करे जा सकत हे। ए पद म एक बछर बर मासिक मानदेय म भर्ती करे जाही। अउ खरीफ मौसम म उद्यानिकी फसल बर प्रधानमंत्री फसल बीमा योजना म बीमा कराए के इच्छुक किसान मन ह 31 जुलाई तक अपन आवेदन दे सकत हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। लोकसभा म आज ऑपरेशन सिंदूर ऊपर विशेष चर्चा चलत हे। सावन के तीसर सम्मार म आज मुख्यमंत्री कबीरधाम जिला के भोरमदेव अवैया हजारों कावड़िया मन ऊपर हेलीकॉप्टर ले पुष्प वर्षा करके उंखर मन के स्वागत करिन। अउ नीट यूजी पाठ्यक्रम म प्रवेश बर राज्य स्तरीय काउंसलिंग के प्रक्रिया काली 29 जुलाई ले शुरू होही। ये प्रक्रिया चार चरण म ऑनलाइन होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।